ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव का हो गया बहुत बुरा हाल। भाई पहले जैसा खेसारी लाल यादव का गाना नहीं चल रहा है। पीछे साल खेसारी लाल यादव एक गाना गाए थे कोको कोला, वो मार्केट में तहलका मचा कर रख देता है। फिर इस बार खेसारी लाल यादव एगो बहुत खतरनाक गाना लाई रहे, जो गाना का नाम हो पेप्सी। भाई कोको कोला पर पेप्सी लाई बड़े खेसारी लाल यादव, लेकिन इनकर महा फ्लॉप गाना बा। लेकिन इनकरा से खतरनाक खतरनाक गाना नीलकमल सिंह क्या होता और ट्रेंडिंग में पहुंच जाता। लेकिन खेसारी लाल यादव के गाना भाई ट्रेंडिंग में काहे नहीं के पहुंचत, कहाँ इनकर फैन सुतल रहता भाई। खेसारी लाल यादव का गाना बैक टू बैक। आज सुबह ही खेसारी लाल के वो गाना आइल बा, जौन गाना का नाम है बत्ती कट गया रे। खेसारी लाल यादव एक में फीमेल गायक बड़ी शिल्पी राज खेसारी लाल यादव का जोड़ी हिट बा। पूरा मार्केट में दोनों जने का चर्चा होला। लेकिन भाई साथ में भी डांस कइला पर एक्टिंग कइला के बाद भी खेसारी लाल यादव के गाना नहीं चलो। तभी भैया 10 घंटा 8 घंटा हो गई, लेकिन गाना अभी 5 लाख पहुंचल बा। जहाँ खेसारी लाल के कहल जाता रहे भोजपुरी इंडस्ट्री के ट्रेंडिंग स्टार हिट मशीन, वो कहाँ गइल, कहाँ चल गई सब हिट मशीन ट्रेंडिंग स्टार। तो भाई फैन खेसारी लाल के सुतल बड़ या खेसारी लाल के गाना पसंद ना होत है। पवन सिंह पर जब तक खेसारी लाल यादव को टिप्पणी न करो तब तक पवन सिंह के खोदस ना, तो इनकर गाना हिट ना होगी। लेकिन खेसारी लाल के जो गाना जो गाना के लिखे मनीष राज आ एक म्यूजिक डायरेक्टर बड़े आर एस शर्मा। तो भाई पहले लेखा बात नहीं रह गई खेसारी लाल यादव में। इनकरा से नया नया छोकरा जो ना होता है उनकर गाना ट्रेंड करता, इंस्टाग्राम पर यूट्यूब पर सब जगह ट्रेंड करता। लेकिन खेसारी लाल फ्लॉप चलत रहा मार्केट में। आई बात भाई सच बाटे, काहे कि खेसारी लाल यादव जब तक पवन सिंह के खोदेलस ना तब तक पवन सिंह के इनकर गाना ना चलेला भाई। तो माने के बाटे खेसारी लाल यादव आजकल मार्केट में फ्लॉप चलत रहन। आ इनकर गाना इल बा जौन ई बत्ती कट गया, इनकर से बहुत उम्मीद बा इनकर फैन से कि गाना ही सपोर्ट करियन पूरा सुनी हन। तो अब देखो का होखेला, एकर काल रिव्यू पता चली, काहे कि गाना